हे राम, इतना तो घेर का काम करके आई। ओ तेरा भला हो, इसने तो रसोई का किम्मे भी काम नहीं करया, नू का नू पड़या, सारा सामान बिखरया। इसने तो मैं बताऊंगी। सबिता, सबिता, देखिए, सुत्ती पड़ी होगी। के बात है, क्यों घर ने सर पे ठा रही है सविता? उड़ गई तेरी नींद। नू देख ले ना, रसोई का सामान बिखरा पड़ा, तने इब तक सफाई भी ना करी। तो बिखेरण आली भी तू होगी, और के आड़े बांदर बड़ गए? अच्छा, तो तने नू नहीं थी, अगर मैं घेर का काम करके आऊंगी तो तू सफाई कर ले, घर का काम भी नू का नू बिखरा पड़ा है। मन्ने तो सवेरे कह दी थी माँ तै, आज मेरी आसंग कोनी किमे काम करण की। इब तू चाहे घेर का कर और चाहे घर का कर, मन्ने कोई मतलब कोनी। क्यों, तेरी आसंग नहीं सा, के हो रहा है तेरा? क्यों ना भी आसंग हो, रोज करे ना करूं नौकरां की ढाल सारा काम, तू कौन सा हाथ पल्ला हिलावे है? अच्छा, कहवे तो नू है, जुकर सारा काम तू ए करे, मैं तो कुछ करदी ए कोन्या। तो मैं करूं हूँ। के करे तू, नू तन्ने बताइए। कौन सा काम कर दिया? प्लाट में जाओगी, लुगाइयां धोरे बैठ के ना चुगली पीट आओगी, वो काम हो गया। तेरा तो बस यो है काम है रोज का, इसते फालतू ना करती और तू कुछ। एक तो है ना फालतू ना बोले, ठीक है, और तन्ने नू लागे ना मैं उड़े जाके चुगली पीट के आऊं, तो तू चली जाया कर घर का काम करने। मन्ने जरूरत कोनी, और ना मन्ने ये काम आते, और ना म्हारे घरक्यां ने इसे संस्कार दिए, ठीक है? तू तो मेरी भी चुगली पीटे और माँ की भी पीटे। तन्ने इस घर में कोई अच्छा लागे है? तन्ने तो पड़ोसण अच्छी लागे है। के अच्छा लाग लिया मन्ने? और मैंने किसकी चुगली कर दी, किस तै के कह दिया? कह दिया, रहन दे, इतने तो सारी बताऊंगी। और मैं तेरे मुंह कोन्या लागना चाहती, और काम के ऊपर तो मेरे तै बोल्या ए मत कर। रसोई जे खिंडी दिखे थी, मेरी गेल माथा मारे तने, इतना संगवा लेती। ए, मैं ना इब्बे की ईब आई हूँ, ठीक है? मैं भी इंसान हूँ, मशीन कोन्या। मैं भी थकू हूँ। अच्छा, हमने तो बेरा ए कोनी था, तू भी इंसान है। ए, एक तो फालतू ना बोले, तने यो काम करण की कही है, यो काम क्यों ना कर ले? मैं ना करूं, और मेरी सवेरे तो तेरी 10-10 बजे होवे। सोण लाग रही थी सविता, सविता, लाग गया रुक्के मारण आते। तो ये माँ ने रुक्के मार लेती, काम तो माँ भी करे है। हाँ, ए, तने शर्म आवे? अपने दोनुआं के होंदे सेती माँ काम करेगी? ओहो, तू तो इसी ढाल के है, जणु माँ तो कदे काम करती ए कोनी, तेरे रहते रहते भी काम करे है, जब तो ना बोले तू। मन्ने कद कह दी माँ तै काम करण की? माँ बैठी रहे ना ठाली, जब अगली अपनी मर्जी तै काम करे है, मैं ना कहूँ किमे भी। अच्छा ठीक सै, मेरी गेल माथा ना मारे, ठीक है? जे तने काम तै इतनी दिक्कत है ना, तो ठा के अपने डोबरे और ऊपर चढ़ जा और न्यारी हो जा, कोई कहे तने साझे में रह। न्यारी तो हो जाऊंगी मैं, वैसे भी तेरे गेल रह के मेरा कोई फायदा भी कोन्या। सारा घर का धंधा तो मन्ने पीटना पड़े है और तू महारानी की ढाल सुत्ती रह सारा दिन। तो मन्ने कौन सा फायदा है, हैं? मेरा कौन सा तेरा बाप बोरी गेर के जा, जो मन्ने सारे फायदे तेरी गेल कट्ठे रहे थे। मेरी बात सुन ले सविता, और बात तो है ना सारी सुहान हो जाएगी, मेरा बाप ती कुछ नहीं कह देगी। अच्छा, बाप ती कुछ ना कहूं तो तू भी मेरे ती कुछ नहीं कह देगी, समझ गई? तेरी इतनी औकात तो है कोनी जो मेरे बाप ती पहुंच जा, मेरे बाप ने तो बतेरा दे रख्या है। फिर दे रख्या है तो नौकर क्यों लगवा लेना है? क्यों काम खातर मरदी हांडे है? मेरी तो इतनी भी औकात है, मैं तो नौकर भी लगवा लूंगी। तू अपने ठा के डोबरे चढ़ तो एक बार ऊपर, नौकर भी लागे दिखेंगे और सारा काम भी होया और दिखेगा। तेरे तै तो है ना, बोलना ही बेकार है, काम तो करना नहीं, जबान कितनी ए लड़वा लियो। अच्छा, बोलना भी बेकार है और फिर रुक्के मार मार के भी बुलावे है। अपने नू कह देना, सवेरे सवेरे अपना यो थोबड़ा दिखाना था और मेरा दिन खराब करना था तने। के दिन खराब कर दिया मन्ने तेरा, नू बताइए। तो काम की कही है, सिर्फ काम थी, ठीक है? करना हो तो ठीक, ना करना हो ना तो जाके सो जा, मैं भी ना करूं, पड़्या रहेगा यो। या माँ कड़े चाल गई, इतना रोला है पाछे तो पड़ोसी भी इकट्ठे हो जा, और माँ नहीं आई, जा रही होगी ताई बाला कहन, माँ ने आण दे, आज तो माँ तै बात करूंगी, तेरे के मुंह लागूं। जा ने माँ ती बात कर लिए, आई सै बड़ी, सुबह सुबह मेरा दिन खराब कर दे, मन्ने नौकरानी बना दे है, जुकर मैं फालतू हूँ इस घर में। इस बाला भी कहने सुहान कोन्या होती ना, नू कोन्या बहू ने ढंग तै। हे भगवान, इन बहुआं भी है ना, मेरा ना के करके मानेंगी, शर्म तार के धर राखी सै बता। यो तासला हो रहा भरया का भरया धरया है गंद का, नू कोन्या इसे ना बाहर गेर दे। मेरा ना के कर दी पावेंगी ये दोनों, इनकी लड़ाई सामने जब ना, आपसरी में बस। अरे क्यूकर गरम हो रही है? और के करूं तो, अपनी बहुआं के काम देख ले। यो कचरा भी बाहर ना गेरा गया इनतै। समझा फिर बहुआं ने। के समझाऊं? हैं? कोशिश समझा जिब समझाऊं ना। कहानी के हो रही है, के चल रहा है? मन्ने कोनी बेरा, के कहानी चल रही है, के नहीं। नू सींग उलझे रह सैं आपसरी में दोनों के। फिर समझा दोनों ने। हाँ, मन्ने कही जाइए, उन तै ना कह दिए किमे, जे किमे मानदी हो तो। अर बहुआं ती मैं कहंदा अच्छा लागूंगा, तू कह दे तो के हो जाएगा? तो मैं कौन सा नू कहूं सूं, तू बहुआं ने कह दे, छोरां ने तो समझा सका है, अभी अपनी अपनी ने समझा ले, मान जा तू उनकी। मैं छोरां ने समझा दूंगा, अर तू भी बहुआं ने समझा। मेरे तो बस तै बाहर है, कोन्या पल्ले पड़े इनके, बेरा ना के खा के जामी थी इनकी माँ ने, जो इनके किमे पल्ले पड़े ही कोन्या। न्यू कर तो, इस तासला ने ठा के अर कुड़िया पे गेर आ। अच्छा, इसे दिन खातर ल्याई थी के बहुआं? यो काम मैं करदी हांडूंगी, ये तासला कचरा का मैं गेर के आऊं, कासण मैं मांज द्यूं, इनके लत्ते भी धो द्यूं। अरे बहू ना गेरेंगी तो आड़े रखेगी अड़ंगन, गेरे ना बाहर जाके। इब नहीं गेरेंगी, घंटे में गेर देगी, गेरना तो इन्हें ना पड़ेगा। मतलब गिरवाओगी इन्हें पे? हाँ, इन्हें ना पे। तो आड़े कुरड़ी बनवा दे, आड़े लोट मारिए फिर। जिस हिसाब ते ये रहे हैं ना, उस हिसाब ते तो मन्ने नू लागे है, उरे कुरड़ी बनेगी। नू कहा करा, राड़ ते बाड़ अच्छी है, बालक मान जाएंगे, समझा देंगे। ईब तो गेरया तू। आज तो मैं ये गेर दिया ना, तो इनका नू हो जाएगा, माँ गेर आओगी, माँ अपना आप काम कर लेगी, सिर पे मेरे तो ना बिठाई जांदी। ठीक सै, 10-15 दिन न्यू रहण दे इसने। हाँ? हे भगवान, किसा माणस है, देख, नू तो कहंदा कोन्या, कोई ना भाई, दोनों ने बुला के उन्हें बतावांगे, उन्हें किमे कहवांगे, वा तो नहीं, तू कर ले काम। इनका आण ते पहला इतने साल हो गए, मैं ही करया करदी। फिर इब के बिगड़ जाएगा तेरा? बिगड़ जाएगा, ताऊ बिगड़ जाएगा। बहुआं आ जाए ना, तो बहुआं ने काम करना होवे, ना कि माँ करेगी। अरे माँ तो जितना बना है, माँ कर लिया है। समझा देंगे इनने भी, इब तो गेरया, मैं न्यू कहूँ सूं, उल्टी पड़े सै, अब सारी उम्र करया तने। जे घणी बहुआं की मेर आवे सै ना, ये उठा ले, धर ले सिर पे अर गेरया। मेर आली कौन सी बात होगी, हैं? सै, और के है? तू मेरी एक नहीं सुनता। ले हर उनकी कहने लग रहा, तू कर लेगी तो तेरा क्या हो जाएगा, तेरा क्या घस जाएगा? 40 साल हो गए तेरे सुनते सुनते, ठीक है? तो मन्ने ना किसे के नू कोने करया ना, नू बताओ, थारी माँ का अर मेरा किसे दिन जूत बाज्या के? अपने आप सारा काम कर लिया करती, अकेली थी, इब तो ये दो दो सै। अरे बावली, वो टेम और था, आज समय बदल रहा है। किमे समय ना बदल रहा, इनकी सोच बदल रही सै, काम करण के इनके लक्षण कोन्या। ठीक सै, तू न्यू कर, बोडिया ना बूझ। के बात होगी? हैं? मिल गया थमने टाइम आण का? क्यों? थारे तै नू कही थी एक सिर के दर्द की गोली ला दियो, मेरा तो सिर कति पाटण न हो रहा है। मन्ने तो नू लागे है तेरा दिमाग चाल लिया। क्यों? मेरा अरे मेरे तै कद कह थी अक सिर का दर्द की गोली ला दिए? ना, मेरी बात तो थमने ऊं भी कोनी सुण्या करे, अर सर के ऊपर ते जाया करे। मन्ने तो नू लागे है, इस बेड पे तो कोनी उठती, लागे सपने में कह दी होगी। चलो, सही है, कोई बात कोनी। अरे ना, मैं नू कहूँ थी, अपनी भाभी ने समझा लो, मेरे माथे ना लागेगी। अरे माँ तै बात कर लिया, तो न्यारे हो जावांगे, इससे तो अच्छा। न्यारे हो जाओ, किस तै हो जाएगी? क्यों, किस तै होने ने के? दो भाई रहे थम। अरे, इब एक बात, लड़ाई थारी दोनों की, अर न्यारे हम हो हैं, या कौन सी बात सै? एक तो ना मेरे सिर पे इतना चिल्लाओ मत ना, ठीक है? मेरा पहला ही सर में दर्द हो रहा है। गोली मंगवाई थी, वा तो ल्याई कोनी। उन आदमियां में तो कोनी तू जो लुगाई का दर्द बांट्या करे। अच्छा, ना मैं के किमे सूं, हैं? अरे मैं नू कहूँ हूँ, इस बेड पर देखूं तन्ने लेटी ने, मेरा खोपड़ा गरम हो जा सै। इस बेड पे लोटी ने देख के ना होता थारा खोपड़ा खराब, थारा तो ऊं भी होया रे मन्ने देख देख के। मन्ने देख के तो कदे खोपड़ा कोनी खराब होया, पर ये तू ठाली बैठी रहे ना, जिब तो जरूर हो जाए है। अच्छा, ले बोल, जब थमने ठाली बैठी देखूंगी, तो पड़ोसी अर ये देरानी जेठानी तो कहवेंगी। मैं नू कहूँ हूँ, थारे आगे कदे, थमने कदे गरम रोटी ना मिली हो, थारे आगे तो आगे थमने कपड़े धुए ना मिले हो। एक तो थारा काम ना होता तो थम बोलण जोगे हो। अच्छा, मेरा काम करी जाइए, घर का कौन करना होगा? मैं तो सारा ही काम करूँ, जब मशीन लाग गए ना तो सबके कपड़े धुए हैं, और जब गैस पर तवा चढ़े तो सबकी रोटी बने है। थारे स्पेशल काम कोनी होते। बेरा के है, अगर इस घर में तेरा मेरी ना होना है, तो यो घर बढ़िया तरीका तै बस तो या बात तो जाके अपनी माँ ने समझाओ और जाके अपनी भाभी ने समझाओ। मेरी माँ तो ना बीच में थोड़ा फंस रही सै। और थारी माँ कोनी फंस रही, मैं फंस रही हूँ थारे बीच में। मेरे बाप ने करम फोड़ने थे, वे दिए फोड़। देख, के चुपड़ी चुपड़ी बात लगावे सै, शर्म को आंदी ने, हैं? खुद नू ना देखती मैं कितना पानी में हूँ। अच्छा, मैं पानी में हूँ, थम तो सारा कुणबा साफ हो कती। मैं नू कहूँ हूँ, इस बात ने तो जाण दे, ठीक है, और घर का काम का हाथ लगा लिया कर। मैं तो सारी ये बातां ने जाण दूं, ठीक है, बात बढ़ाना तो कोई थारे ते सीखे। देख, मेरी गेला माथा मत मारो, मेरा तो पहला ही सर पाटण न हो रहा है। मैं नू सोचू थी, ले थम आओगे, थारे ते बैठ के शांति ते बात करूंगी, पर थारा तो खोपड़ा ऊं खराब हो जा मेरी शकल देखते। थारा बस चाले तो थम घर में भी ना बड़ो। बस ही बे, चुप हो जा। चुप हो जा। मैं नू कहूँ हूँ, चाह की घूंट बना लिया, और वो घर का काम सारा पड़ा सै, उसने भी कर ले। मेरी आसंग ना है आज, मन्ने सवेरे कह दी थी माँ तै, मेरी तो आसंग है कोनी, और मैं करूँ आराम। हाँ, तू तो नाट के चाल गया काम है ना। के बात, सारा काम मेरे जिम्मे लिख रखा है के? वा बड्डी, वा के लेकर आ रही है इसा न्यारा? अरे लेकर आनंद, तू भी इसा ए लेकर आ रही सै। ठीक है, मैं तो बतेरा लेकर आई थी। जिसका हिसाब है ना, वो इतना ही लिया है। पर ना, बेरा कोनी। कितनी देर में उठेगी इस पर, तू नू बता दे मने। मैं ना उठती, ठीक है, बनवा लो जाके अपनी भाभी पे चा, और खड़े हो ले बाड़े ते, मेरा और सर में दर्द मत करो। यो बेड़े दे दिया खान ने। यो ए दे देगा मन्ने तो। दिमाग चलाण का मतलब है सारे कुणबे नै, जो देखो बस मेरे तै कहणा जाणै है। देख, मैं नू कहूँ सूं, इब कौन सी नै कहूँ, कौन सी नै ना कहूँ ना, मन्नै नू बताओ। जे उसतै बडणी तै किमे कह द्यूँ हूँ, तो नू कहवै है, तम छोटनी नै कोन्या कहते किमे। छोटनी नै किमे कहूँ हूँ, तो वा नू कह द्या है कि तम बडणी नै किमे कोन्या कहते। भीत कर लाठी बिचाळै आ रही सूं मैं तो। फिर यो कोई समाधान थोड़ा होया, कहणी दोनुआं तै पड़ेगी। तो दोनुआं तै कहूँ सूं मैं, पर उन्नै तो कोन्या लाग्गै ना, उन्नै तो नू हो जा है के ले, मेरे तै कहवै है, उसनै कोन्या कहंदी, उसकी हिमायती बण रही है, उसकी घणी मेर लै है, उसके घणे लाड लडावै है। अरे तो मेरे तो दोनों जिसे बेटे हैं ना, उसे दोनों बहुआं बराबर है मेरे तो। मेरे एक बात समझ में ना आ रही। के? ये किस बात की जिद पकड़ रही है बोडिया? किम्मे कोन्या, काम नै लेके लड़ै सैं और किम्मे भी कोन्या। कौन लड़ाई करे सै? अरे तन्नै बेरा कोन्या, घर नै बड़ ल्यो, लड़ाई का जिक्रा चलता पाओ सै। भाई, ये दो आ रही सैं ना भुआसां, ये लड़ै हैं, और के बुढ़ापे में हम लड़ांगे? थाम लड़ ल्यो बुढ़ापा में, दिखा दो गांव में एक बात बता बेटा, मैं तो आच्छा लागूं नी, हैं? अर तेरी माँ न्यू कह, मैं कुण सी नै समझाऊं? दोनुआं नै समझा। थमनै के लागै कि मैं कमी छोड़ूं सूं मैं? हैं? सिर पे बैठ के नाचैं सैं। माँ, मन्नै नू बता, आई नै उसे दिन दाब तळै राख ले नै, आज तेरे सिर पर ना बैठे रही। आई जिब तो ये घणे ढंग तै रह्या करती, इब इनका बेरा कोन्या कौन सा के सांप लड़ गया जो भूंडी ढाळ लड़ै सैं। ये नै एक दूसरे की चुटियां तो पाड़दी कोन्या, बाकी किमे कमी छोड़ै कोन्या। आस पड़ोस की सारी नू बात बणाण लाग गी, नू कह थारै बहुआं आ रही सैं, तम के ले आए? नू कह म्हारै बहू कोनी आ रही, म्हारै थाणा आ रह्या सै। के आ रह्या सै अर के नहीं। भाई देख, थारे दोनों देख ल्यो, तमनै के करणा है अर के नहीं। अर जे नू रह गई ना, हम तो दोनों जणे चले जावांगे हरिद्वार, उड़ै जाके बैठ लेंगे, लड़े जाइयो, म्हारा पेंडा छूट जाएगा। माँ, मन्नै नू बता, हरिद्वार क्यों चली जाएगी? जै इस घर में सुख शांति रह जा ना, तो यो हरिद्वार हो जाएगा। अच्छा, फेर जे मैं किमे कहण लाग गी ना, मैं मेरे लिया पागी, फेर नू कहेंगे सासू टिकण कोन्या देती बहुआं नै। फेर मन्नै तो कड़े जीणा कोन्या, चारां पासै मरण ही मरण सै। सुन मेरी बात, मेरी बाला ताई मिली थी। ठीक सै, वा नू तेरी माँ नै भेज दिए, अर उसनै मैं बूझ ल्यूं सूं के मन में सै। उस धोरै तो मैं चली जांगी, के बतावेगी वा? उसका खुद का घर का सलटारा हो जिब नै, उसके भी वा बहू सिर पे बैठ के नाचै सै। वाह भाई, वा बाला सरपंच सै गाम की, हैं? तम घर का निपटारा आप करो ना, ये बाला बीच में तो कित लिया है तम? मेरी माँ नै बुलाओ थी, राह में मिली थी। यार, तेरी माँ नै बुलाओ थी, या घरां तो सांस नहीं पड़ती, हैं? इब उसका के हो गया? ये थोड़ी देर पहलां तो मैं उसके धोरै तै ना आई सूं। मन्नै कोनी बेरा। हाँ, बेरा कोनी तन्नै तो। ठीक सै तो सलट ल्यो, मैं तो जा आऊं, पूछ आऊं उसनै के कहवै थी, के नहीं। चली जाइए, डट जा। न्यू कर बेटा, तू एक बार ना बोडिया नै समझा, हाँ, उसनै भी कहांगे, वो भी समझावैगा, हाँ। देखे क्यूकरे सूत आ जाता मेरे यार, चाह की कॉपी भी सुख तै नहीं पी सकते, हैं? देख, अड़ंगा न्यू गेर राख्या जद्दी जद्दिया में, खाट जित बिछ रही है, उड़ै बिछ रही है। रे बेटा, मन्नै नू बता द्यो, अड़ै इनके दिमाग में नू तो नहीं चालै है, न्यारे न्यारे हो जावां। जे या बात भी चालै है ना, जे ये न्यारे होण तै भी थारी कांस मिटदी हो तो भाई न्यारे हो जाओ, पर ये रोज की लड़ाई मेरे तै तो कोन्या देखी जांदी। के कहण लाग रही माँ यो? ठीक कहूँ सूं, और के कहूँ? हाँ, म्हारा दोनों भाइयां प्यार सै ना, उसनै पाड़ द्यो थम न्यारा। तो इनकै सुहाण कोन्या होती, हम कोन्या पाड़ते। ये जो थारै आ रही सै ना, ये पाड़न पे तुल रही है। दोनों भाई सलाह कर ल्यो तम, हैं? ज्यूकर करोगे ना, न्यू थारे गेल्या, बस शांति बणा ल्यो इस ढूंढ में। बेटा, एक काम कर, उस बोडिया नै कह के दो कॉपी चाह की बणवा दे, इब्बे बेरा लाग जाएगा। बाबू, चाह दो कप क्यों, तीन कप बणेगी, मैं भी तो पीऊंगा। अरे तन्नै पीणी है तो तीन कप बणवा ले बेटा, जा तकाजा कर। ये बणवाई। बस और करके जा, इब बणा देगी तमनै कॉफी सी। और ही पीवांगे चाह। तमे पी लियो, मैं तो तेनू कहता ना बाला बोला। अरे बोलो ओए। हाँ, आजा राजेश। की करू रहा है? भाई, फ्री की रामलीला देखां हां। रामलीला? हाँ। कड़ चाल रहा टीवी? तो उरे खड़्या हो, तन्नै आपे सुणी जाएगी, दिख जाएगी तन्नै। आवाज आवे इस घर में का है? और? ये तो रोला हो रहा है। इनका रोज का काम है और अपना टाइम पास हो जाए है। ये बात लागबाजी किनकी लेकिन है? अपनी के लागबाजी होती? वही बात है, पहले तो गांव वाले इकट्ठे होके रामलीला कराया करते। इब आराम तै बैठ के नू लगा ले किमे पैसा धेला इकट्ठा भी कोनी करना, फ्री में देखण नै मिल जाए आप ही नै। अरे ज्यादा तो मैं कहूँ सूं, पड़ोसी पड़ोसी का ही माती हो है, रोला बुझवाया करे, समझाया किया करे, तो स्वाद लेण लाग रहा, के कारण के है? स्वाद लेवा नै के करां, इनके खेत में का नाली जा रही थी, अर मेरे ती पाणी कोनी लगाण दिया इनने। ये फ्री में भी रामलीला देखण ते गए। एक बात बता, दो चार आदमी तो और आती बताऊंगा मैं। आगे देखो रे, उनका घर में की हो रहा है। ये मजे लेण का टेम है अपणा, आप ही मजे लेवांगे। अरे दुब्बा फूस तै घर कोनी बण्या करे। जै नाश कराणा है तो दाव करवा दे, घर लाग तो लाग रही है, थोड़ी सी तिल्ली और गेर दे, भड़का दे, एक नै सिखा दे, साला आपे भाज जाए खुंडे। तेरी बात तो जायज है, लेकिन इनका घराणा जाणिया भी ना बेहुदा है, उसे का सिर पर चढ़ जा है, कसाई है ये भी। अपणा अपन के जाणे। या बात तो ठीक है राजेश, इनका घर नै जाणा पड़ेगा। इस तरह जाणू तो मैं तेरा ही हूँ। हाँ, इनका घर के दो टूक कर दिया। दो टूक कोनी, एक नै पट्टी पढ़ा दे। अपणा आपे हो जाएंगे फिर तो। और एक नै सार दे, दूसरा नै गेर दे, एक बार उसका आगे उसनै गेर दे, देख। तो इस काम में तन्नै मेरा साथ देणा पड़ेगा भाई। यार एक बता, भाई तो भाई कै दूर होया करे। मिला इसे बात पै हाथ। अरे हाथ ना तो अपणे दिल में रहे, हाथ क्यों है? मान गया भाई राजेश, आज तन्नै ना एक नंबर की बात कही है। अरे मैं तो सदा एक नंबर की हूँ, फिर समझदा तो कोनी तू। ठीक सै, मैं आज ए जाऊंगा इनकै। आज ए जा, मेरी मदद की जरूरत हो ना, एक बार घंटी मार दिए, आ जाऊंगा। ठीक सै भाई, भाई का सहयोग मिल जा ना, इस तै बढ़ के किमे कोनी चाहिए। अरे तू बता ना तू, फिर करणा के है? करणा के है, एक तो अमीर घर की है बहू, एक गरीब घर की है। वा अमीर घर आली है ना, वा काम कोनी करदी इनकै। वा गरीब घर आली है ना, उसनै काम कै लगाई रखै, नौकर की जगह इस्तेमाल कर रही है। Very simple, very simple. उसे नै चढ़ा दे, जो गरीब बहू है ना, हाँ। उसकै बाड़ दे बस फतूर से मन में, आपे अड़ जाएगा, अड़ जाएगा सौदा सारा है। या बात तो ठीक, लेकिन एक बात होता है, हाँ। गरीब कै तो बाड़ देंगे आप ही, नीं तै अमीर नै बाड़ दिया, अक तै तो काम का टोला ही ना मारिए, तेरा बाप कदे तन्नै चाह का कप भी कोनी ठाण दे था। हाँ, उसमें चिट भी अपणी, पट भी अपणी, न्यू कर दे। दोनों का आग लगा दे आप ही। ठीक सै। ठीक सै, जाऊँ फिर मैं। हाँ, चाहे जा, दूसरी नै मैं समझा दूंगा। ठीक सै। भाभी कह दिए। भाभी ए कहूंगा, हाँ। और उननै के कहूंगा? हाँ, कहते उनसे छोटे सैं ये, उननै को बेरा छोटे सैं के। हाँ, आप नै तो बेरा है, कोड ही। मौका देख के जाएगा, लंगोड़ा घर आया कौन सा? ना, जो सा, को सा ये घर ना नहीं होगा ना, उस टाइम पर जावांगे आप। हाँ। ले बोल भाई, के कर ले इस लुगाई का? के होया? मैं तन्नै साबत घर में टोहया, तैं ऊपर टंगी बैठी सै। क्यों? क्यों, काम था के? हाँ, काम था, तै टोहूं सूं। नी, क्या टोहूं था मैं? बता तू, तेरा काम और बता दे। न्यू कर, तीन कॉपी चाय बना दे, एक माँ की, एक बाबू की, एक मेरी। और? यो तो कर दे पहला, बोले और। खुद बना के पी ले, मेरे पर ना बने। खुद बना के पी ले? किसी की बावली बात करे तू? जब तेरे तै बोल दिया ना, खुद बना के पी ले, मेरे तै ना कहवा काम खातर। तू उदास क्यों है? क्या हो गया? किसने क्या कह दिया? मन्नै बता एक बारी। नू बता, मैं थारा घर में किमे काम ना करदी के? कौन कहे काम करे है तू? फेर वा राहुल आली बहू कहण लाग रही रे। फिर तू उसकी क्यों सुण्या करे? वो कहा करे, सुणो सबकी, करो मन की। रहण दे, उसकी वजह से तो मेरा दिमाग खराब हो रहा है। अच्छा, सवेरे घेर में तो आई थी, मैं कहा ले घेर का काम करके ना, और वा रसोई में साफ सफाई, रोटी राटी बनाई पाओगी, पर ना, वो रसोई में नुए सामान बिखरा पड़या, ना झाड़ू काढ़ रखी, ना पोचा लगा रख्या, कुछ भी काम नहीं कर रख्या। और उल्टी मेरे ते ही भाषण दे के गई है, अगर तेरे पै हो ना तो कर ले, नहीं मेरे ते नहीं कह देगी। मेरी बात सुन, मैं बाबू होर नै कह के आया हूँ, मैं चाय बनाऊँ कॉफी, तू न्यू कर, चाय बना दे, राहुल नै मैं समझा दूंगा। मेरी बात सुन ले, मेरे पे ना बना चाय, तन्नै खुद बनानी हो ना तो पी ले, नहीं तो उसते कह दे, महारानी वा बैठी एक, राहुल नै कह दिए, वो अब कह देगा उसकी। यार, तू ए मान ले मेरे कही, जो तू ए ना मानती तो वा क्यूकर मानेगी? मैं क्यों मानूं? मैं इंसान हूँ, ठीक है ना? हाँ, तो मैं भी न्यू कहूँ तू इंसान सै, मशीन तो ना बतांदा तन्नै। तम तो मशीनां की ढाल काम करवाओ हो। हे भगवान। थोड़ी देर आके छात पे बैठी थी, लग ठीक है, थोड़ा अकेला सा हो जाएगा मूड ठीक, फिर ना। घणी अकेली ना रहा कर। तेरे खातर बर्गर ले रखा है, वो खा लिए। ओ तेरा बर्गर ना तू ए खा लिए। अरे तो क्यूकर यार जी बोले भी की? मन्नै कोनी बोलना, ठीक है ना? और उसने राहुल तै बात कर लिए, न्यारा हो जी, ठीक है? हाँ। देख सैनी, और बात तेरी सारी ठीक सै, फिर न्यारा होने वाली बात मेरा कहना का, क्यों मैं न्यारा ना हूँ? ठीक है, तो मैं तो ये कोई बात कोन्या, मैं अपना घर ना चली जाऊंगी और तू करे जाइए घर का काम, मेरे पे ना होगा, ठीक? सविता, ए सविता। बेरा ना भी देख ले, सामी जवाब भी कोन्या देती, नू कोन्या भी बोल भी जाऊंगा कि मैं। ना, नू बताओ, बेरी हो रही सो के, सुणदा कोनी तमने, कै रुक्के मार लिए? तो माँ नू बता दो, इस घर में बस एक सविता ही रह के, जी की जुबान पे देखो सविता, सविता, के काम हो गया? अरे वा घेर कानी जा रही सै। तो फिर? फिर के थी, मैं नू कहूँ हूँ रोटी बना ले। माँ, मेरे तै ना बने रोटी, अर मन्ने तो अपनी बना के खा ली, अर थारे बेटे तै दे दी थी बना के। के बात, तन्ने अपनी बना के खा ली, बाकी घर क्यां की कौन बनावेगा? क्यों, इब सबका ठेका मैं ठा रही हूँ? जुकर जवाब इब उसने देणे आओ ना, नुए जवाब मैं दूंगी ना, जब बेरा लागेगा थमने। मेरे तै तो कोई जवाब देंदी कोनी यार, अपनी जगह वा काम भी करे सै। अच्छा, उसका तो काम बड़ा दिखा थमने, मेरा ना दिखता। मैं तो चाहे थारे खातर कुछ कर लूं, वो ना दिखा थमने। इब के रोला मार या आगी लाट साहबणी, रोटी बना दे तेरी माँ खातर, भूखी मरे या। इसकी माँ हूँ, तेरी के दुश्मन हूँ? मेरी तो दुश्मनी हो रही है, क्यों, मेरी तो मेर लेणी आती है कोनी तन्ने? हे भगवान। तू थी रे घर में, तन्ने के सजाण खातर लेकर आ रखी है? हाँ, मन्ने तो सजाण ती ल्या रे, अर मैं तो इस घर में हूँ या ना हूँ, बराबर है बात। ए, किसी बात करण लाग रही है? क्यों बहम पाल रही है कि इसके लाड घणे लडावां है, इसकी मेर लेवां है? मेरे खातर दोनों बराबर सो तम। अच्छा, यो बहम भी मैं पाल रही हूँ? ना, पड़ोसियां को हो रहा सै यो बहम, थारे तो क्या रोता हो रहा है? बेरा इस बात का तो, या बात तो पड़ोसी भी कह है। अब तेरी सासू तो बस बड्डी बड्डी की है, तन्ने ना जानती वा। राम राम बेटा, बैठ जा। भाई राम राम, के बात, थम क्यूकर आए एकदम? भाई, के बात, आ नहीं सकता? अरे इतनी ऊंची किस ती बोल रहा है? गाड़ ती सुने सारी बात है। भाई, राम राम। राम राम। तो भाई, इतनी तो जोर के भी ना बोली जो गाड़ ती सुने। और गाड़ आले नै मेरी आदत का बेरा है, मेरी आवाज तेज है। क्यों? उन्हें के बेरा? पवन। तू इस घर की छोरी है अक बहू है? एक बात बता बेटा मन्ने, तन्ने सारी सुनी तो सही। इब जे किमे बात नू गेल तै बतांदी हो तो तू नू देख ले भी मेरी बेबे की तन्ने सुहाण कोन्या होती जब इसकी चुगली करे है। अपनी काना तै सुनी है तन्ने, मन्ने नू बता, जे किमे काम की कह दी तो इसमें कौन सी बड्डी बात होगी जो इतने बोल बताण सुनाण लाग रही मन्ने या? मौसी, काम कौन करेगा? या ही करेगी, छोटी है घर में। तो भाई मैं तो सारा काम करूँ हूँ और कति आगा आगा करया करती, पर इनने तो या सिर पे चढ़ा ली। मन्ने तो ये जानते हैं कोनी। बैठ जा, तू भी बैठ जा। मैं तो इस घर में खामखाई पड़ी हूँ कूड़े की ढाल। हाँ, क्यां तै पड़ी सै कूड़े की ढाल तू? मन्ने एक बात बता, जिब या घेर का करके आवै सै, जे इसने घर की कह दी, तो कौन सा बिजली पड़गी? इन बातां तै लागदा कोनी बेबे, तू घर का भी काम करे है। अरे बेबे, रोटियां खातर नाटगी। इस तै नू कह है, तेरी माँ है, तेरी माँ ताईं रोटी पो दे। इब नू बता, घर में सारे रोटी बनानी चाहिए कि नहीं? अपनी अपनी बना के खा ली, तो बता। भाई, दो चार दिन अपनी बना खा ली। हाँ, नू कह मन्ने तो मेरी बना के खा ली, वा थारी लाडली है, उसते बनवा लियो। हाँ, काढ ल्यो मेरी ये गलती, और जे एक दो बात और रह गयो, तो वा भी बता दो। जिसी भली सै ना तू, सबने बेरा है। भाई, या ना जितनी बोल है ना, इतनी शरीफ है कोनी। मैं बीमार हो रही थी चार दिन पहला, कोई से ना जात ना पूछी। अरे इन तो छोड़, इन तो के उम्मीद लगाऊं, थारे जीजा ने जात ना पूछी मेरी तो। सविता। ओ भाई, रुक जा। मन्ने नू बता, या छोटी सै तेरे तै? हाँ, फिर? तो इसने छोटी भाण मान के काम समझा इसका प्यार तै। फिर ना, तेरे समझ में आणी कोनी, तो हम नू राखणी। छोटी भाण क्यूकर मान ले, या तो इसी भूंडी ढाल लड़े, जणु तो की सौक लागू मैं। फिर तू ए बड़ी भाण मान ले, देखी जमाए। तू भी मेरे पे चिल्लाण लाग रहा, के बात, इनकी हिम्मत लेणा है के अड़े? हिम्मत जब लियो और जब तू ना देखियो। और अब ठीक है। बना। एक बात बता बेटा, बस यही बात इस कर रहा है, मैं तो दोनों बराबर सै, दोनों ने काम की कहूँ सूं, दोनों काम कर लियो, पर बेरा कोन्या के हो रहा है, क्यों सींग उलझे रहे सैं इनके? अरे कोई सी नहीं मांगती बेटा। माँ, बाबू रुक जाओ थम, कोई बात कोनी, इब आगे तै ये सींग कोनी उलझे। पवन, मन्ने थारे तै जो बात कही थी ना, तो ये वा बात पूरी कर दो, ले जाओ इब इसने आड़े तै। कड़े ले जाओ? मैं तो ले जाऊंगा राम जी, इसने इसकी भाभी का बेरा किसी सवाल। ना ले जाओ कड़े? ले जाओ, थारा घर ना जागी, क्यों उरे तो ढंग तै रहना कोनी। अच्छा, मन्ने ढंग तै ना रहना, मतलब सारे जने मेरे सर पे चढ़ जाओ, सारी गलती मेरी ए है। तेरी उठ बैठ ना घणी दिन देख ली थी, पर इब कोनी देखूं। ना चाल घरां, उड़े तेरी भाभी भी काम करवाओगी तेरे पे। घंटा पाछा बोल लेंदे। अरे हल्ला भी ना करो। एक घंटे पाछे क्यूकर बोले? कर रही थी। ले ले, देख दे। ना, अरे। चलो। एक्शन। मन्ने तेरी उठ बैठ ना घणे दिन देख ली थी, पर इब कोनी देखूं मैं। ना चाल घरां, तेरी भाभी तेरे पे काम करवाओगी। अच्छा, तेरी भाभी भी न्यू सोची कि मैं घर का काम ना करूं, तो तेरे माँ बाबू भूखे कोनी मरे? तो भाई, काम की तो बात ए कोनी, पर जे घर में दो बहू है, तो काम तो बराबर का ही करना चाहिए। इतने दिन हो गए, मैं सब कुछ झेलण लाग रही थी। अच्छा, फिर ये न्यू है के? ये सब किमे झेलण लाग रही सै। जब इनने मेरी गलती दिखेगी, तो दूसरे तो काटेंगे। बस। सविता, गलती मान ले। राहुल, न्यू कोनी मानना। के करो सो तम? अरे, के हो रहा है थारे, मन्ने नू बता दियो ने। अरे, तम दोनों बेना तो रहनी छोड़ो, तम देरानी जेठानी की ढाल भी कोन्या रह सको ने, कुत्ता बिल्ली की ढाल लड़ो सो। मैं तो को लड़ती ना। ना, हम लड़ां सां, तम तो पकड़िए उरी। ले। अमीन, राहुल, के करण लाग रहे सो तुम यो? हाँ, कोई बात कोनी। जब इनने काम करणा आ जाए ना घर का, जब आ जाएगी इस घर में। ठीक सै। फिर मेरी क्या गलती है? गलती सारी तेरी सै। क्यों, मैं घर का सारा काम तो करूँ, के कभी करण लाग रही? स्याणी, जै घर का सारा काम करे है ना, तो थारी नू कोनी रहवै दोनों की। तो मैं अकेली कितना फिर रोला क्यां का इस घर में, नू तो बता दियो। रोला है सारा काम का सै। रोला सिर्फ इसी चीज का है, अगर मैं बाहर तै काम करके आऊं ना, तो ये नू ना सोचती अक घर का काम मैं कर लूं। जब ये घर का काम कर लेगी, तो रोला किस चीज का रहा? कोई बात कोनी। दूसरा है के? दूसरा कोन्या। ना, यो घर दूसरा है के? भाई, दूसरा घर की बात ना होती, फिर मैं अकेली कितना काम करूंगी? ये हाथ बंटवा दिया यार, तो तावली ना सुलट जा काम। सविता, राजी खुशी है तो बेबे तेरा घर है, अर नू लड़ता होगी ना, तो उस घर में कदम ना टेक दिए। ना भाई। बस बता दिए। मैं तो आड़े काम कर लूंगी। मन्ने के बेरा था छोटी छोटी बातां पे ये थमने बुला लेंगे। और काम तो करूँ ही थी, आज अलग भी तो अरे करूँ मेरी बात सुन, जो तेरा दिमाग में न्यारा होने की बात सै ना, वैसे तो काढ दिए। मैं मेरा भाई तै अलग कोनी हूँ, समझ गई? और दूसरी बात बेटा, पूछ ले, तेरा भाई सामी खड़ा है, हमने बात भी करी तेरे तै? ना, कोनी। म्हारा फोन गया, हमने बुलाया तू उरे? मन्ने करया फोन। तन्ने? हाँ। तो राहुल जी का फोन आया है। अच्छा। बेटा, हम है ना घर बसाण की कोशिश करया करां, उजाड़न की कोन्या। माँ, गलती होगी मेरे तै, आगे तै सारा काम कर लिया करूंगी, कदे उल्टे जवाब ना देऊं। इब एक काम करो, दोनों जणी बतला लो, कौन सी कौन सा काम करेगी, कदे आड़े तड़के फेर खूंड बाजे। बेटा, आपने सुहान नहीं होगी। काम की बात तो नू सै, तम प्यार तै रह लियो ना थोड़ा बहुत, अर दोनों तै काम कोई सा ना हो तो मेरे तै कह दो, मैं कौन सा नाटू हूँ, पर ये जूत ना बजाओ, लोगां ने क्यों तमाशे दिखाओ, घर आण लोगां ने तमाशे। आगी के समझ में? ठीक सै, तेरे रे। भीतर ने चाल जाइए। ठीक है, हम दोनों मिलकर काम कर लेंगे। ले जाइए बैग ने भीतर। ठीक है राहुल जी, मैं चालूं। ना चालो। ना, ना। ना बेटा, किमे चाय पानी पी के चल जाइए ना। चाय पानी।